पिछले 9 जनवरी से लेकर साप्ताहिक वेतन न मिलने के वजह से मालबाजार प्रखंड के डामडिम ग्राम पंचायत अधीनस्थ कुमले चाय बागान के चाय श्रमिकों ने नाराज होकर फैक्ट्री के गेट को बंद करके जमकर विरोध जताया। चाय बागान के श्रमिकों ने बताया कि पिछले 9 जनवरी से उन लोगों को वेतन नहीं मिला है। वेतन को लेकर प्रतिदिन बागान प्रबंधक के साथ बातचीत करने के बाद भी समस्या जैसी की तैसी है। दिन प्रतिदिन घर संसार चलाने में काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है। राशन के चावल अथवा आटा व चाय फूल खाकर जीवन यापन करने पर मजबूर है। वेतन के अलावा बागान श्रमिकों का पीएफ, ग्रेजुएटी व अन्य बागान से मिलने वाली तमाम सुख सुविधा से वंचित रखा जा रहा है। इस चाय बागान के मालिक की और भी अन्य 4 जगहों पर चाय बागान है, लेकिन सिर्फ कुमले बागान में ही श्रमिकों की दुर्दशा है। इधर सुबह 7 बजे से लेकर दोपहर तक काम बंद करके गेट के बाहर प्रदर्शन करने के बाद 4 पेमेंट में से 1 पेमेंट बागान पक्ष के द्वारा दी गई। श्रमिकों की यह मांग है कि अविलंब पूरा बकाया पेमेंट किया जाए, नहीं तो जोरदार आंदोलन में उतरेंगे। हमन घर संसार चलाए के बहुत दिक्कत होवत है। छुआ पुता कर लेके इतना टेंशन होवत है घर में गिन कि हमें का खपसवा के एकदम कौन दवाई पड़त है और 2 वक्त के रोटी कोनो लगे मार दाल भात खियाई के राखत। सरकार देवत है राशन जे हमिन के 35 किलो वाला, ममता दीदी जे राशन देवत है 35 किलो वाला, ओहे राशन के खाए के कोनो लेके हमें रोजगारी चलत है। आदमी तो हमिन के कुमले चाय बागान में पेमेंट कर कोनो मतलबे ना है। हमिन कर घर दूरा खाए पिए कर बहुत तकलीफ है। घर में गिन साग सब्जी मतलब खोज के आना थी बैंक साग सुखड़ी साग जे सीजन में मिले चाफूल के सुखाई के राई की कोनो लेखे ऊपर से खाती। इतना तक कि तेल किने कर भी हमिन कर नसीब न थे, मरचाई न थे ओकर में तनिक उनकी खाए के, लेकिन तनिक टेस्टी लगी। नमक किने कर पैसा न थे, मजबूर रही इतना हम कर जे मालिक हम इनकी जगह में लाइन के खड़ा कर दे है। जब तक मालिक हम इनके जवाब नहीं देवी तब तक हम इन कोनो कह के नहीं सकती। यह सवाल हम मालिक से पूछे चाहती कि हम इनके इतना दुख तकलीफ में का ले रही थी। हम इन 2 के 8 घंटा ड्यूटी के के पत्ती तो देवती सीजन में। हम इनके जब बगान खुले घड़ी कहला कंपनी की हम इनके लेबर के मई कुमले बगान कर लेबर के सब चीज सुख सुविधा देबो। खाली हम मुके 3 साल तो हिनको न कहबा, 3 साल बीत गया ओकर बाद में भी हम इनको वही रास्ता में लाइन के खड़ा कर दिलक। हाँ, जे फैक्ट्री के चमकाई के रखलक स्विट्जरलैंड बनाबू कहलक, ऊपर से हमके कोनो लेन देन न, स्विट्जरलैंड बनाओ कि कोनो बनाओ, लेकिन हम इनकर लेबर कर पेट के गिन ठीक से चलाओ, हमर छोआ पोता के देख रेख हम करे सकब। एखन स्कूल जाए के लिए हमर छोआ में लेकिन एक गाड़ी न खे, पैदल जब उतना दूर स्कूल, इतना मजबूर में हमके कंपनी जे मालिक को खड़ा कर दिलक। बगान का पेमेंट थोड़े दिन से लेट चला थे। असल बात तो यही है, हमने का पेमेंट जो होए रहे से टाइम के हिसाब से नहीं हो सका थे। इसलिए मोर वर्कर मने मजदूर मने एखन आए के जमा हुआ थे, उमन के एक तो जिज्ञासा एक मन में का हुई नहीं हुई कब हुई से कर ले आए हैं उमने। असल में कल रात है कल पेमेंट दिन रहे तो कल दिन रहते हुए पुगाए नहीं सका पेमेंट हो, इसलिए पुगे में लेट होला, कल नहीं देवल गया से पेमेंट हो हमनी आइज देवा थी। से कर में से कर लेके एखन वर्कर मने जमा हुए हैं गेट कर जगह में। मोए मन से बतिया लो, मन से बतिया लो, सब लीडर मन भी आए वहाँ बगान का जो असल बात तो है कि समस्या का समाधान कर ले हमनी सभी आई। हमनी भी मोए मोर मैनेजमेंट के तरफ से मोर साथ में मोर डेप्यूटी मैनेजर मने छोट साहब मने असिस्टेंट मने सभी हमनी रही। सब कर कहना यही तो बात है कि हमनी का भी मन में लगा था कि हमनी का बगान में का लेके लेट हुआ थे। एक चलते हमनी का हेड ऑफिस के साथ में मैं बताई थी हूँ मोर एमडी मन से और जितना ऑफिसर मने हैं उन मन से भी बताया कि मैं राइट हूँ। तो एखन अब जितना इतना देर तक जे होला होलक एखन से आए वाला दिन में मैं आशा करत हूँ जे आए वाला दिन में हमनी का अवस्था में हमनी नहीं पुगब, हमने टाइम रहते रहते पेमेंट लाइन के दो। यह कंपनी का भी कहना है और मोर बट से भी।